रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रा सब श्रोता ने घणा घणा राम राम, नोन प्रणाम, जय माता जी री। और दोस्तों, घरेलू कोई प्रॉब्लम रे वजह काफी दिन होगा आपरे सामी पेश नी हुया, इण वास्ते क्षमा चावां। पण आज हगळी कसर भेळी काढ देवां। हाँ सा। कांई सा विकास जी? अरे। तो आज आपणे रावजी ऑफिशियल स्टूडियो रे श्रोता ने एड़ी बढ़िया बात सुणावां। अरे। जको श्रोता कहे के भाई वाकई में रावजी आज कसर काढ दी। अरे। तो कुछ पहला जानकारी रे तौर माथे आपने बातां सुणावां। जको चीजां री आपां ने जानकारी होणी बहुत जरूरी है, आपां सनातन धर्म में आवां। अरे। तो सनातन धर्म रे मायने कांई कांई चीजां है, कांई कांई लेण देण है, उणरो भी किस्सा कहाणियां रे हाथे हाथे आपां ने ज्ञान होणो बहुत जरूरी है। हाँ सा। क्यों जरूरी है? के ओ मनुष्य जन्म भगवान दियो, ओ मनुष्य जन्म बार बार मिले को नहीं। उणे बावजूद विकास जी कवि लोग कह्यो। अरे। के राजा हरिचंद्र रे मायने धोखो क्यों हुयो? अरे। राजा हरिचंद्र रे मायने बिको क्यों पड़ियो? अरे। और इतो सत लेणे रे वास्ते आपणे को क्यों आया? अरे। के पुराणी टेम रे मायने बड़ा बड़ा जो सत्यवादी राजा हुया। अरे। बड़ा बड़ा सत्यवादी राजा हुया विकास जी, वांरी भगवान भी परीक्षा लीवी। अरे। जैसे राजा मोहजीत है, जांरे वास्ते भी भगवान है जको साधु रो रूप करन आया। अरे। जैसे राजा चंद मलियागरी है। अरे। तो राजा चंद मलियागरी रो भी सत देखणे रे वास्ते भगवान आया। अरे। और राजा हरिचंद्र री भी उणी प्रकार भगवान परीक्षा लीवी। अरे। और परीक्षा रे मायने पास हो जावे तो पछे भगवान के मैं भगत ने न्याल कर दूं। अरे। पाळो फेरूं पंथ चलाऊं और पाड़ दूं खाल। खाल। अरे भाई, इतरा में भगत नी डिगे तो पछे कर दूं नियाल। नियाल। इतो कर दी भगत भक्ति रे माथूं नी डिगे नी। अरे। तो भगवान के पछे नियाल कर दूं जे कोई संसारी और जन्म मरण रे चक्कर रे मायने आवे को नहीं। तो आपणे को संसार रे मायने बड़ा बड़ा भगत हुया। अरे। और वे हगळे ही मतलब भगवान री भक्ति करी। अरे। और भगवान रो यश रो गुणगान करियो। करियो है। तो आपणे सनातन धर्म रे मायने 18 पुराण है। अरे। और 18 पुराणां रे मायने अलग अलग तरीके और भगवान री महिमा और भक्ति रो वर्णन बतायोड़ो है। अरे। तो 18 पुराण किया किया, आपणे श्रोता ने इण बात रो भी ज्ञान होणो जरूरी है। अरे। तो 18 पुराणां रो दूहो सुणावां दोस्तों, ध्यान राखजो। अरे। पछे राजा हरिचंद्र री कथा कहाणी शुरू करां। कवि लिखियो, ये 18 पुराण है। अरे। जगत माही तारण तिरण। अरे। संसार हूँ आपां ने तिरणो है, भवसागर पार होणो है। अरे। तो आ 18 पुराणां रो ज्ञान प्राप्त करणो जरूरी है। अरे। प्राप्त नी करणो चाहो तो आप रावजी ऑफिशियल स्टूडियो हमेशा जुड़ियोड़ा रहो, आपने 18 पुराणां रो ज्ञान मिलतो रहेला। अरे। जणा कह्यो, ये 18 पुराण है रे जगत माही तारण तिरण। अरे। विष्णु भगवत मीन। अरे। ए पुराणां रा नाम है, विष्णु पुराण है, भगवत पुराण है, मीन है नी, मत्स्य पुराण है। अरे। जणा कह्यो, विष्णु भगवत मीन वाराह कूर्म वामन धर। अरे। शिव स्कंद लिंग पदम भविष्य ब्रह्म वैवर्त वर। अरे। ब्रह्मा नारदी अग्नि गरुड़ मार्कंडेय ब्रह्मांडा धर्म स्थापित अधर्म। अरे। ए हगळा धर्म री स्थापना करी, अधर्म रो नाश करियो। धर्म स्थापित अधर्म मार करी है सतखंडा। अरे। मन वच कर्म राघव कहे प्रेम सहित सुनी है करण। अरे। ये 18 पुराण है भाई जगत माही तारण तिरण। अरे। ए संसार हूँ तारण तिरणे वास्ते 18 पुराण है। अरे। 18 पुराण रे हाथे हाथे 18 ही समरती है। अरे। वांरो ही ज्ञान होणो आपां ने बहुत जरूरी है। अरे। के भाई 18 समरतियां की की है आपणे सनातन धर्म रे मायने। अरे। के ये 18 समरती भली और इन सुनते नसे अज्ञान। अरे। मतलब आने सुणणा हूँ अज्ञान है जको इंसान रो दूर हो जावे विकास जी, और हिये रे मायने ज्ञान रो प्रकाश हो जावे है। जणा कवि लिखियो, ये 18 समरती भली और इन सुनते नसे अज्ञान। वैष्णवी मनु समरती। अरे। आत्री यामी और हरीतकी और आगरी याज्ञवल्की शनैश्चरी और संवत्सरकी। अरे। कात्यायनी गौतमी वशिष्ठी दाक्षी सांखिल आतताती सुरगुरी पाराशरी कृत मुनि बहुफल। अरे। आशा पासी उदार मति हरत परत साधन सदन ये अष्टदश सामर्थी भली और सुनते नसे अज्ञान। अरे सा। आशा पासी उदार मति, हरत परत साधन सदान। अरे। ये अष्टदश सामर्थी और इन सुनते नसे अज्ञान। अरे सा। तो कियो सा 18 ही पुराण है, 18 ही सामर्थिया है। अरे। तो और हाथे हाथे ज्ञान होणो बहुत जरूरी है। अरे। तो उणरे हाथे हाथे आपणे को विकास जी श्रोता ने बतावां कि भाई रामचंद्र जी की जको सेना ही, अरे। उण पुराणी गिणती रे मायने पदम 18 गिणती बताई। अरे। इतनी राम जी री सेना ही 18 पदम। अरे सा। और रावण री भी सेना रो कोई पार हो को नहीं। तो बे इतनी सेना ही, बा सेना रा मेन मुख्य कुण कुण हा सेनापति? अरे। उणरो भी आपणे रावजी ऑफिशियल स्टूडियो रे श्रोता ने ज्ञान होणो जरूरी है। के भाई रामचंद्र जी री 18 पदम सेना ही। अरे। 12 यूथपाल, यूथपाल किने केवे? पूरी सेना रो मुख्य। अरे। तो उणने मुख्य वे उणने सेनापति कया करे। अरे। कवि लिखियो, पदम 18 यूथपाल। अरे। अर तिनके सुमरूं नाम। अरे। अब देखो बांरा नाम बताऊं राम जी री सेना रे मायने किता सेनापति हा 18 पदम सेना रा। सुग्रीव बाली अंगद। अरे। सुग्रीव बाली अंगद केसरी वच हनुमाना। अरे। उलका दधिमुख द्विविद। अरे। और बहुत पौरस जामवाना। अरे सा। ए सब हा जको मोटा मोटा सेनापति हा, जामवंत जी है, और सुग्रीव है, बाली है, अंगद है, केसरी है, वच है, हनुमान जी है। अरे। और उलका दधिमुख द्विविद, पौरस जामवाना, सुभट सुदेशरु मैंद। अरे। और नील नल कुमुद दरिमुख। अरे। ठीक है। गंधमादन गवाक्ष, पनस सरब और गविये हरि रुख। अरे। भीड़ पड़े भांजे नहीं, एड़ा हा जको भीड़ पड़िया अळगा दौड़े जेड़ा हा को नहीं। भीड़ पड़िया भांजे नहीं, मतलब दुख पड़गो और उण दुख में छोड़न जावणिया एक ही हा को नहीं। इत्ता राम जी रे भरोसेमंद हा हगळा ई। जणा कवि लिख्यो, भीड़ पड़े भांजे नहीं रघुनंदन के काम। अरे। भीड़ पड़े भांजे नहीं रघुनंदन के काम, पदम 18 यूथपाल भाई जिनके सुमरूं नाम। अरे सा। इण हाथे हाथे आपणे सनातन धर्म रे मायने नाग है अष्टकुल। अरे। और एक भाषा में नौ कुली नाग भी केवां आपां। अरे। पण सही शास्त्र रे मायने 18 रो पुराण मिलियो है। अरे सा। तो 18 जको कुली नाग है जका किया किया है। अरे। के नाग अष्टकुल सुचित हो, रात दिवस हरि को भजे। अरे सा। अष्टकुली नाग है, ए भी रात दिन भगवान री भक्ति रे मायने और एड़ी एड़ी कथावां राजा चंद मलियाग री, हरिचंद री और बड़ी बड़ी राजा सागीरथ भागीरथ री, रामचंद्र जी री कथा हुणता रेवे। अरे सा। आ कोनी भाई ये नाग ही जणा ई भक्ति में, हमेशा भक्ति में लागोड़ा रेवे। अरे। तो अष्टकुल नाग किया किया बताया कवि। अरे। इला पत्र मुख शेष। अरे। अनंत कीर्ति नित गावे। अरे। शंकु पद्म वासुकी हृदय में ताली लावे। अरे। अंशु कमल हरि अजित कदे आयुष ने निवारे। अरे। तक्षक करकोटक शीश पर सेवा धारे। अरे। जन राघव रत राम से मन की आशा सब तजे। अरे। नाग अष्टकुल सुचित हो, रात दिवस हरि को भजे। हरि को भजे। ए अष्टकुल नाग है। अरे। जिके में पहला रो नाम इलापत्र है। अरे। दूसरो सहस्त्र मुख यानी शेष नाग जी है। और तीजे नंबर रे मायने शंकु है। अरे। चौथे में पद्मनाग है। अरे। पांचवें में है वासुकी। अरे। जको पताल रो आपणे को विगजी राजा है। अरे। और छठे नंबर में है जिके रो नाम है अंशु कमल। अरे। सातवों आपणे को है तक्षक। अरे। ठीक है। अरे। और आठवों है करकोटक नाग, जको महाभारत रे युद्ध रे मायने आयो कर्ण हाथे धोखो करने वास्ते। अरे। वो करकोटक नाग हो, उणने कही है कि भगवान कृष्ण अर्जुन जी खांडव वन जलायो, उणरो परिवार जलगो। हाँ। और वो पाछो बदलो लेवणे रे वास्ते कर्ण रे जो तुणीर हो बाण राखणे रो, अरे। उणमें नाग बणन धसगो हो। अरे। तो इण प्रकार है अष्टकुली नाग है। अरे। जामें शेष जी है जको हमेशा विष्णु भगवान की सवारी बणिया रेवे है। अरे। तो वे विष्णु भगवान एक दिन बैठा बैठा विचार करियो। अरे। के भाई आज री समय रे मायने मरतू लोक रे मायने और सबसे बड़ो सत्यवादी राजा कुण है? अरे। जिनी भाई परीक्षा लेवां। अरे। के वो सही सत्यवादी है या नी है। अरे। एड़ो मन रे मायने विकास जी विचार करियो भगवान। अरे। और देखो कांई देव सभा रे मायने चर्चा हुई है। अरे। बा आज विस्तार ऊं राजा हरिश्चंद्र री कहानी जीवनी आपणे राव जी ऑफिशियल स्टूडियो रे श्रोता ने सुणावां। अरे। तो श्रोता ने कहणो सा, बात अच्छी लागे तो वीडियो ने जरूर लाइक शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो बात आपने केड़ी लागी है। हाँ सा। तो अब सुणो आप राजा हरिश्चंद्र री कहानी। तो विकास जी, जिण टाइम में देखो सरग रे मायने कांई बात बणी। अरे। के लोकपाल सारे कुल देवता 33 कोटि। अरे। 33 कोटि देवता है पण सनातन धर्म में। अरे। कोई ने ध्यान नहीं है जको कह दे 33 करोड़। अरे। करोड़ नहीं है, 33 कोटि देवता, कोटि का मतलब होता है प्रकार। अरे। तो 33 कोटि देवता, 33 प्रकार देवता किया किया है कि बारे तो है माता अदिति रा पुत्र। अरे। सूर्य भगवान, धर्मराज जी, इंद्रदेव, ए है जको बारा माता अदिति रा पुत्र है, कश्यप जी री रानी। अरे। माँ अदिति रा पुत्र होणो 12 आदित्य कहवे। 11 है भगवान शिव जी रा रुद्र रूप। अरे। आठ है धर्म रा पुत्र वसु, धर्म रे 10 राणी है, जका में आठवीं राणी वसु कहूँ, आठ वसु पैदा हुया। अरे। आठ है वसु, दो है सूर्य भगवान रा पुत्र अश्विनी कुमार, जको देवता रा वेद है, हकीम है। अरे। आने मिलावे जणा 33 कोटि बणे। अरे। ए 33 कोटि देवता स्वर्ग लोक रे मायने सभा जुड़ी हुई बैठा विष्णु भगवान रे खने। अरे। लोकपाल सारे कुल देवता 33 कोटि और ठाडे कर जोड़ होके कही करतार से। अरे। ए 33 कोटि हाथ जोड़, करतार कुण? विष्णु भगवान। अरे। अब विष्णु भगवान ने हाथ जोड़ परा और कांई प्रार्थना करी, कह्यो है। अरे। के हरिश्चंद्र देख सत चंचल हमारो मत। अरे। कह्यो भाई, एक धरती रे माथे अयोध्या नगरी है। अरे। और उण अयोध्या नगरी रो बहुत ही बड़ो सत्यवादी राजा हरिचंद है। अरे। उणो सत देखणो है। अरे। ठीक है नी, हरिश्चंद्र देख सत चंचल हमारो मत। अरे। कीजिए इलाज प्रभु आज यही बार से। अरे। तब हरि कृपा करी और सर्व को दिलासा धरी। अरे। भगवान कृपा कर अन सब देवता ने दिलासा दियो कि चिंता मत करो। अरे। और उणो सत देख हमें कियो बाबूजी बड़ो सत्यवादी है। अरे। और अगर वो इणूं आगे और तपस्या और सत्यवादी रियो नी, अरे। तो एक दिन म्हाने लागे वो सरग रो राज ही खोई ले। हाँ सा। क्योंकि इतो बड़ो सत्यवादी राजा हरिचंद। अरे। हरिचंद देख सत चंचल हमारो मत, कीजिए इलाज प्रभु आज यही बार से। अरे। तब हरि कृपा करी। अरे। और सर्व को दिलासा धरी, नारद बुलाई लिए बूझे है विचार से। अरे। और राधो कह्यो राम जी से ऋषिमुख पृथ्वी पार। अरे। हरिचंद किसो विश्वामित्र अहंकार से। अरे। अब उणमें देवता री बड़ी भारी सभा हुई है। अरे। और विष्णु भगवान नारद मुनि ने बुलाई और पूछे रे भाई, एड़ो कुण बड़ो भगत है संसार रे मायने? अरे। जणा नारद जी ने बुलान पूछियो, जणा कियो सा सूर्य वंश रे मायने अयोध्या बहुत बड़ी नगरी है। अरे। अयोध्या बहुत बड़ी नगरी रो राजा है त्रिशंकु नाम रो, और उण त्रिशंकु राजा रो पुत्र है जिणो नाम है हरिचंद। अरे। भगवान कियो बड़ा परिचय तो बहुत तकड़ो है। अरे। और अयोध्या नगरी रे माथे विकास जी राजा बहुत तकड़ा ही तकड़ा हुया। अरे। तो अब राजा त्रिशंकु किणो पुत्र हो, ब्रह्मा जी इणी पीढ़ी मिलावां आपां। अरे। जणा कवि भागवत पुराण रे मायने सुखदेव जी और सुत जी है जको राव जी बिण मायने इण प्रकार पीढ़ी बताई। अरे। ब्रह्मा रा पुत्र हुया मारीची। अरे। मारीची रा पुत्र हुया राजा कश्यप जी। अरे। कश्यप जी रा पुत्र हुया सूर्य भगवान। अरे। जठूं सूर्य वंश री स्थापना हुई। अरे। सूर्य भगवान रा आपणे को दो राणियां ही। अरे। पहली राणी सवरणा रा पुत्र हुया श्राद्ध देव और शनि देव। अरे। जो शनि सात बारां में वार है, नव ग्रह में ग्रह है, देवता रा न्याय रा राजा है। अरे। श्राद्ध देव रा पुत्र हुया राजा इक्ष्वाकु। अरे। इक्ष्वाकु राजा इज सूर्य वंश री राजधानी अयोध्या नगरी बसाई। अरे। इक्ष्वाकु रा पुत्र हुया राजा विकुशी। अरे। विकुशी रा हुया पुरीज्य। अरे। पुरीज्य रा अनेमा। अरे। अनेमा रा अनरणीय। अरे। अनरणीय रा त्रिबंधन। अरे। त्रिबंधन रा राजा हुया त्रिशंकु। अरे। और त्रिशंकु रा पुत्र है जको विकास जी राजा हरिचंद हुया। अरे। और राजा हरिचंद री ज पीढ़ियां रे मायने ज नीचे राजा सागर। और रामचंद्र जी तक मिलावे नी। अरे। आ हागीज पीढ़ी ही। अरे। राजा हरिचंद नीचे पीढ़ी उतारे जणा राजा हरिचंद्र रो हुयो राजा रोहितास, रोहितास रो हरित, हरित रो चंप, चंप रो सुदेव, सुदेव रो विजय, विजय रो वरक, वरक रो बाहु, रो बाहु रो पुत्र हुयो राजा सागर। अरे। जके ने 60,000 पुत्र हा। राजा सागर रो असमंजस, असमंजस रो अंशुमान, अंशुमान रो दलीप, दलीप रो हुयो राजा भागीरथ। अरे। जको गंगा लेन आया। अरे। भागीरथ रो पुत्र हुयो राजा सरथु, सरथु रो नाभ, नाभ रो विश्वसे, विश्वसे रो अडवीड, अडवीड रो खटवांग, खटवांग रो रघु। अरे। रघु से रघुवंशी बाजिया। हाँ सा। और रघु रा ही पुत्र हुया राजा अज, अज रा पुत्र हुया दशरथ जी। अरे। और दशरथ जी रा पुत्र हुया रामचंद्र जी। अरे सा। तो अलग-अलग इतिहासकार कई 39 पीढ़ी बतावे, कई 62 पीढ़ी, कई 59 पीढ़ी, अलग-अलग कवियां रा अलग-अलग मत है। हाँ सा। आपां जेड़ी भागवत पुराण रे मायने पढ़ी, जेड़ी सुणी, उण आधार रे माथे आपां सुणाइयां, भागवत पुराण रे आधार माथे। हाँ सा। तो जेड़ी याद ही जैसी सुणाइयां। अरे। तो उण टेम रे मायने भगवान बुलान पूछियो। अरे। के भाई सारा लोकपाल 33 कोटि बैठा हा। अरे। और पूछ्यो भाई सृष्टि रे मायने, अर भगवान ने सन्मुख हाथ जोड़ खड़ा वेन बे प्रार्थना करी कि बाबजी अयोध्या नरेश राजा हरिचंद है नी। अरे। वो सत्य रूप पालना रे मायने, अर म्हारे अकल में तो एड़ो विचार में आयो को नहीं। वो इतो सतवादी है जको पूरी सृष्टि में हलचल मच गई। अरे। अर बाबजी उणरो तप तेज देवता कह्यो हमें म्हारूं सहन वे को नहीं। इण वास्ते भगवान ने सब लोकपाल देवता कह्यो आप विचार करो। अरे। और इणी समय आप जाओ, कृपा करो। अरे। और उणरो सत हरान आवो। अरे। उण टेम रे मायने हरि खुद है जको आपणे को कृपा कर परा। अरे। और उण टेम रे मायने विचार करियो है। अरे। और भगवान सब देवता ने कह्यो, भाई आप लोग चिंता मत करो। अरे। और इणरो उपचार तो मैं हमार शीघ्र कर देऊं। अरे। फिर भगवान नारद जी ने बुलाया है। अरे। अब बुलान विष्णु भगवान विचार करियो। अरे। के राजा हरिचंद्र सत री परीक्षा रे विषय रे मायने पूछियो। अरे। तो नारद जी देखन बोलिया, बाबजी। अरे। ए राजा हरिचंद्र नी। अरे। केड़ी परीक्षा कर लो, वो बहुत इडंग रेवण आळो आदमी है, डिगण आळो है को नहीं। उण टेम रे मायने गुरु विश्वामित्र जी देखन बोलिया, इणरो कांई होच करो। अरे। अर राजा रो सत मैं हराई दूं। अरे। जणा कह्यो, आप पृथ्वी माथे जाओ। अरे। और जाई परा बिणी सत री है जको परीक्षा लेवो। अरे। अब परीक्षा लेणे रे वास्ते विश्वामित्र जी आपणे को भगवान भेजिया है। अरे। और विश्वामित्र जी आई परा जंगल रे मायने धूणो लगाई परा। अरे। और माळा फेरणे वास्ते विकास जी बैठ गया है। तो देखो कवि अगले हिंदू छंद रे मायने लिखियो। अरे। के तब ऋषि दिए रोय, मोहि तो कठी न होय। अरे। विश्वामित्र जी ने अर छळणे रो कह्यो। अरे। तो पाड़े अच्छा अच्छा ऋषि मुनि बैठा, बांरे आंख्यां रे मायनूं विक जी पाणी आयगो। अरे। कह्यो, हे भगवान, अरे। अगर कोई भगत आपरी भक्ति करे, आपरी सच्चाई माथे बेवे, सत माथे बेवे, अरे। तो आप भगत ने दुख क्यों देवो? अरे सा। तो राजा हरिचंद्र ने तो कष्ट क्यों दियो? अरे। उण बात रो भी आपां आखिरी विषय में खुलासो करां, बात जिण टाइम में पूरी हुई नी। अरे सा। उण टाइम में उणरो कारण बतावां कि राजा हरिचंद्र री परीक्षा क्यों लीवी? अरे। हरिचंद्र ने शरीर ने इतो कष्ट क्यों मिलियो? अरे सा। और वे कठे कठे जान बिकिया और बांरे मायने कितो संकट पड़ियो। अरे। उणरो भी खुलासो पूरो इण बात में करांला। तो सब श्रोता ने कड़ो बड़ो ध्यान लगा हुणजो, बात बड़ी सत्यवादी है। एड़ी बातां सुणियां हूं आपणे मन वचन कर्म हूं जिता पाप करियोड़ा वे नी, अरे। बे हगळा पाप दूर हो जावे, एड़ी बात चर्चा हुणना। अरे। तब ऋषि दिए रोई, मोहि तो कठी न होई। अरे। इत तुम साहिब, उत तू दास रावरो। अरे। कह्यो बाबजी, अठे तो आप दाता हो। अरे। अर बठे दास बणन जाणो पड़ी, किणरो ई सत लेवणे जावां नी। अरे। जणा दास बणन जाणो पड़े। अरे। तो फेरी बोले विष्णु जी, विशाल नैन नारायण। अरे। अरे ऋषि मेरा किया देख, तू तो नहीं बावरो। अरे। भगत वसल विरुद और मेरा साधु वेद गावे। अरे। संत मोहि प्यारे ऐसे, अर मात पिता डाबरो। अरे। भगवान कियो विश्वामित्र जी ने कि आप रोवो क्यों, चिंता क्यों करो? अरे। जैसे माँ ने बाप ने आपरो बेटो कितो हकरो लागे। अरे। ज्यूं विष्णु भगवान कियो विश्वामित्र जी, म्हारो जको भगत है नी। अरे। बो मने म्हारे बेटा ऊं बत्तो लागे। अरे। माँ ने बाप ने बेटे हूँ कितो प्यार वे, प्रेम वे। अरे। जितो भगवान कियो मने म्हारे भगत हूँ प्रेम वे। अरे। फिर भी मैं म्हारे भगत री परीक्षा नी लेऊं तो कांई ठा पड़े? अरे। के भाई भगत कच्चो है या पक्को है? अच्छा। कच्चे री और पक्के री भगत री परीक्षा रे वास्ते ज आपणे को विकजी भगवान परीक्षा लेवता। अरे। जणा कवि इंदव छंद में लिखियो। अरे। के तब ऋषि दिए रोई, मोहि तो कठिन न होई। अरे। इत तुम साहिबी उत तुम दास रावरो। अच्छा। फेरी बोले विष्णु जी विशाल नैन नारायण। अरे। अरे ऋषि मेरा किया देख हूँ तो नहीं बावरो। बावरो। अरे भगत वत्सल बिरुद मेरा, साधु वेद गावे। अरे। संत मोहि ऐसे प्यारे मात तात डावरो। अरे। अरे राधो कहे राम हरिचंद नहीं हारे धर्म। अरे। भेड़न को भेन माने सिंह ज्यों छावरो। अरे। बे कह्यो बाबूजी, सिंह को छावरो किने कहे? सिंह रे बच्चे ने। अरे। जैसे एवड़ हजारों ललड़ियां वे। अरे। पण बाने देख कर सिंह कदी नावे को नहीं। सिंह रो बच्चो भेड़ां हूँ कदी डरे कांई? अरे। तो कह्यो वैसे ही बाबूजी राजा हरिचंद नी। अरे। क्षत्रिय है, सूर्यवंशी है। अरे। और छोटा मोटा कष्ट दुख वो डिगण आलो है को नहीं। है कि छोटा मोटा दुख ने कष्ट ने वो नी गिणे, क्योंकि सिंह वे जको कदी लड़ियां हूँ थोड़ी डरिया करे। हाँ सा। तो विकजी उण टेम में राजा हरिचंद्र री सती री कियो भाई परीक्षा करो। अरे। और उण टेम रे मायने आज्ञा विष्णु जी दी है। अरे। उण टेम में विश्वामित्र जी रोवण लागा। अरे। और देखर बोलिया, बाबूजी। अरे। अन म्हारे लिए तो दोनों ही बात में मामलो दोनों जगह मैं पजियोड़ो हूँ। हाँ सा। विश्वामित्र जी कांई कह्यो, दोनों जगह ने पजीगो कि पहले मैं तो भगवान री आज्ञा टाळ नी सकूं। अरे। विश्वामित्र जी कह्यो, आप आज्ञा देवो, मने सत लेवने जाऊं नी। अरे। तो आप भगवान हो और आपरी आज्ञा नी मानूं तो ही ठीक नी। अरे। अर दूजे जगह ने देखूं तो बिचारो हरिचंद बड़ो ही सत्यवादी है। अरे। अर भगत ने बाबूजी दुख देणो ही काम बड़ो खराब है। अरे। तो भाई म्हारे तो हमें गळे रे मायने फांसी आयगी, अड़ने हिरकूं तो ही मरूं। अरे। अर अड़ने हिरकूं तो ही मरूं। अरे। इण वास्ते बाबूजी म्हारे तो हमें गळे में फांसी आन पड़गी। अरे। तो ऋषि री उगत बात सुण परा अर विशाल नेत्र नारायण भगवान भळे बोलिया। अरे। और देखर बोलिया, रे ऋषिराज। अरे। अर तू म्हारे द्वारा कह्योड़ो काम है नी जको टाळ मती। अरे। और भगत रे लिए जको अच्छो वे नी वो ही मैं करिया करूं। अरे। और मैं कोई जगत रो पालक हूँ, भगवान विष्णु कह्यो, मैं कोई मूर्ख हूँ को नहीं। जको भाई म्हारे भगत ने मैं कलेश देऊं। अरे। साधु जन और वेद भगत बसल मेरा अयस सदा गावे है। अरे। के भाई भगवान तो सुख रो सागर है, किनी दुख दे को नहीं। अर भाई संत है जको मने बहुत ही प्यारो है। अरे। ज्यूं माँ बाप ने आपरो बेटो लागे हकरो, ज्यूं भगवान कह्यो मने म्हारो भगत प्यारो लागे है। अरे। इणे वास्ते हरिचंद्र रो सत्य रूप धर्म है, वो हारे तो कोई नी। अरे। अवश्य जीती। अरे। क्योंकि सिंह रो जको बच्चो वे वो भेड़ां हूँ भे खान कदी भागे को नहीं। इणे वास्ते परीक्षा करने अर हरिचंद पूरो उतरेला, वो डिगे कोई नी। अरे। इणे वास्ते विष्णु भगवान आज्ञा दी, विश्वामित्र जी आप जाओ। अरे। अब स्वर्ग लोक विकजी आज्ञा हुई और विष्णु भगवान री आज्ञा ले परा। अरे। और देखो कांई तो विश्वामित्र जी रवाने वे है। अरे। अर कांई आज अपणा श्रोता सुणे। अरे। कवि लिखियो है, चाले वेग ऋषि विश्वामित्र बैठे वन आय। अरे। अब रवाने हुया और अयोध्या शहर ऊं काफी दूर वन रे मायने आर विश्वामित्र जी आपरो डेरो लगा लियो है। चाले वेग ऋषि विश्वामित्र बैठे वन आय। अरे। सूर भयो सूर देव। अरे। बाग खोद डारियो है। माली जाई कही हरिचंद चढ़ आयो तब। अरे। सूर भाग्यो गेल लाग्यो। अरे। अरे कहे अब मारियो है। अरे। दीख बैसो रह्यो ऋषि, देख बैठ गयो शीश। नाई कही कह्यो मेरे चलो यूं उचारियो है। अरे। संकल्प लेऊं सर्व राज। अरे। हैं? संकल्प लेऊं सर्व राज हम देहूं 3 लाख, फिर बेहूं दिए सत नहीं हारियो। अरे। ई दूवे रो वर्णन करां, सार अर्थ करां, जणा कांई बात बणी, बिगजी वन में आन विश्वामित्र जी बैठगा। अरे। और सूर्य भगवान ने हुक्म दियो। सूर्य भगवान उण टेम में कांई करियो बिगजी, सूर रो रूप धारण करियो। अरे। सूर रो रूप बणाई परो न राजा हरिचंद्र रे आपणे को बहुत बड़ो बाग हो। अरे। बहुत बड़ो बगीचो हो, और सूर बण आया जको उण पूरे बाग ने खोद लियो है। जिता मांयने फल फूल पेड़ लागोड़ा हा। अरे। जकां रा पत्ता तो नीचा और जड़ां ऊंची। अरे। इण प्रकार बाग रो विध्वंस करियो सा, नी पूछे जेड़ो चेरू मेरू खोद न फेंक दियो है। जणा माली जाई परा। अरे। और राजा हरिचंद्र ने पुकार करी। अरे। के बाबजी, आज बाग रे मांयने केड़ो सूर आयो है। अरे। आज पहली एड़ो देखियो को नहीं। पूरे बाग रो सत्यानाश कर दियो। अरे। अर म्हे तो डरता बाबजी उणे नेड़े ही नी जावां। अरे। क्यों, सूर बड़ो खतरनाक है, मूंडा में मोटी मोटी दांतड़ियां है। अरे। अर जे खने जावां तो ज्यानूं मार देवे है। आ कही राजा हरिचंद्र ने, अर कैवती हरिचंद्र राजा ने रीस आई है। अरे। अर बिगजी घोड़े चढ़ परा अन राजा आपणे को बिणो पीछो करियो। अरे। हमें आगे तो सूर न लारे राजा। अरे। अब पीछो करता करता दौड़ता दौड़ता जावे। राजा कह्यो, चिंता मत करो। अरे। मैं इने हमार मार देऊं। अरे। अर इण प्रकार सूर रे लारे राजा हरिचंद्र घोड़ो दौड़ायो। लियो है। दौड़ता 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 बिगजी वो सूर तो जंगल रे मांयने अलोप वेगो। अरे। सूर तो अलोप गो न राजा होचियो, हेलो भाईड़ा इती बा यार, सूर ही हाथ आयो को नहीं। सूर तो अलोप गो और आगे जाई परा देखे। अरे। तो वन रे मांयने गुरु विश्वामित्र जी बैठा। अरे। राजा जाई अर विश्वामित्र जी सिर नवाई परा नमस्कार करियो। अरे। नमस्कार कर अर राजा कह्यो, लो बाबजी बैठा वो। अरे। अर आप हालो म्हारे घरे। अरे। भोजन करो, प्रसाद करो। अरे। विश्वामित्र जी कह्यो, हाँ, हाँ, मने कोई नी तो घरे लजा सके। अरे। ना मने हर कोई भोजन करा सके। अरे। क्यों? कह्यो, जो मैं वस्तु मांगू बा दान करे तो भोजन करूं। अरे। कह्यो, बाबजी कीं कोई नी, आप केवो जिमी दे देवां, आप मांगो जिमी। अरे। कह्यो, हाँ, हाँ, यूं नी मांगू मैं। अरे। पहला संकल्प कर। अरे। वचन दे। अरे। और वचन देवे तो मांगू, वचन दिया बिना मांगू को नहीं। विश्वामित्र जी ने चाही, सत्यवादी किने किया करे है बिगजी? अरे। आपां कां नी भाई सत्यवादी वीर तेजाजी, अरे। सत्यवादी वीर गोगाजी, अरे। सत्यवादी राजा हरिचंद्र। तो सत्यवादी शब्द किने लागे कि जको जीवन में एक ही हरफ झूठ नी बोले। अरे। वादो कर लियो, वो वादो नी तोड़े। हाँ। जैसे तेजोजी महाराज वादो कर लियो तो गायां ने जीत और लाई परा पाछा सरप री बम्बी माथे गया। अरे। और जान कह्यो, ले भाई डस मने। हाँ। मतलब वचन कर पाछो नी फिरे। हाँ। आपरे शब्द ने झूठो नी पड़ण दे, शब्द ने हमेशा सत्य राखे। अरे। सच्चाई माथे चले, उणने सत्यवादी कह्या करे। हाँ। तो गुरु ने ठा ही के राजा सत्यवादी है, वचन देन बदले कोनी। अरे। क्यों कवि लोग लिखियो के आगे से दानी हुया, वचन मुख से छूटगा, गढ़ किला धन धाम अपना राज छोड़कर उठगा। उठगा। वचन चूका सो नर मुआ, कौवा मुआ मत जाण, कही थी शमशेर की राजा खांची तीर कबाण। कबाण। रघुकुल रीत सदा चला आई, प्राण जाए पर वचन ना जाए। हाँ सा। विश्वामित्र जी कह्यो, राजा वचन देवे तो मांगू। हाँ सा। जणा वचन दे दिया। वचन दे परा लिया जणा कह्यो, राजपाट धन दौलत खजाना जिता ही है थारे कने। अरे। अयोध्या शहर री सीमा में। अरे। बे हगळा दान करना। अरे। उणने अलावा 3 लाख मुद्रावां। अरे। सोने री। अरे। 3 लाख मुद्रावां रो कह्यो न राजा होच्यो रे कांई ठा, राजपाट धन दौलत तो हगळो ही दे देवां। हाँ। 3 लाख मुद्रावां कठूं लावां? अरे। फिर भी भाई बाबजी ने वचन दे दियो जको पलटा को नहीं। कह्यो बाबजी ओ वचन अर दे दियो जको मैं पाछो नी फिरूं। अरे। सत नी हारूं। अरे। इतो केवते बाबजी तो राजा रे चढ़ण आलो घोड़ो ही खोस लियो है। अरे हमें घोड़ा माथे तू काई करे? अरे। वो तो दान में हुगो। अरे। भाई पूरो राजपाट ही मने दान कर दियो, जणा हमें घोड़ो माथे तू थोड़ी चढ़ सके। हाँ सा। खोस लियो घोड़ो आप नृप को, अर पयादो कियो, पयादो केवे पाळे ने। अरे। राजा हरिचंद ने कियो, मैं छूटो बे म्हारे हाथे पैदल पैदल। अरे। और अब राजपाट रो मालिक राजा विश्वामित्र जी कियो मैं बणगो। अरे। इण वास्ते भाई इण अयोध्या रो राजा मैं हूँ। अरे। मैं चढ़ूंला घोड़े पर और तुम राजा मेरे साथ साथ पैदल चलो। अरे। अब राजा ने पैदल चलाय दिया है। खोस लियो घोड़ो आप, नृप को पैदायो कियो। कांटा धूप लगे लोग सन और लाइए। अरे। सर्व ही हमारे ये तो लायो 3 लाख हारो। अरे। भूप रोहिता सब रानी काशीपुरी आइए। अरे। शीश घास लिए ठाडे वेश्या कही नारी देहूं। अरे। और नकटी बखानी किस नाक काट जाइए। अरे। अग्नि सुशर्मा ऋषि। अरे। रानी रोहितास लिए और दिए 1.5 लाख दिए अर फेर छोड़ाइए। अरे। तो ई दूवे रे मायने कवि अर्थ लिखियो कि घोड़ो खोसियो नी। अरे। जणा कई लोग है जो आपरा घोड़ा ले लेन आया। अरे। के लो राजा साहब, आप राजा हो। अरे। पैदल मत बेवो। अरे। बाबजी कह्यो ना, ई नगरी सीमा में तो जको धन माल बो हगळो म्हारो वेगो। अरे। राजा मैं हूँ जणा प्रजा म्हारी। अरे। और प्रजा रे कने धन माल है वो ही म्हारो है। अरे। तो राजा राजपाट देंगा आएगा पण हमें रिपिया ला। अरे। कितना? 3 लाख मुद्रा सोना री। अरे। जणा राजा हरिचंद कियो, बाबजी हमें राजपाट हो जको तो मैं हगळो आपने दान कर दियो हूँ। अब 3 लाख रुपया रोकड़ मुद्रा लाऊं कठूं? अरे। कह्यो भाई म्हारे बापली थे तीनों ही जीव बिको। अरे। राजा रानी ने कंवर रोहितास। अरे। बिकणो कह्यो जणा कियो वाह बाबजी बेचन वसूल कर लो। अरे। अब विश्वामित्र जी तो घोड़े चढ़गा है। अरे। राजा रानी कंवर रोहितास तीनां ने अयोध्या हूँ अर बिगजी पैदल टोळिया। अरे। पैदल टोळ परा, अरे ले परा बेटा बेटा। अरे। अरे सीधा काशीपुरी नगरी रे मायने आय गया है। काशीपुरी नगरी रे मायने आया। अरे। राजा रे सिर रे माथे घास है जको उठायोड़ो। अरे। और हाथे रानी बेवे है। अरे। उण टेम रे मायने आपणे को विश्वामित्र जी आन बोली लगाई। अरे। और कह्यो, ले लो भाई, आप घोड़े चढ़ियोड़ा बे पैदल, अब पगां रे माई राजा रे रानी रे तीनां री कांटा भागे है। अरे। अरे माथे माथे बो तावड़ो पड़े। अरे। अन आपणे को राजा री आ अवस्था हुण परा अन लोग कानी कानी दौड़ दौड़ आया। अरे। और विश्वामित्र जी ने कह्यो। अरे। के बाबजी थे चढ़िया बो आने पैदल बवाणो कियो, नहीं भाई, हमें सब रे माथे अधिकार वेगो। अरे। अब ला 3 लाख रुपया फटाफट दे। अरे। नहीं देवे तो सत हार जा। अरे। उण टेम रे मायने महर्षि वशिष्ठ मुनि देखन बोलिया कह्यो। अरे। के राजा तू काशी रे मायने जार बिक जा। बिक परो नी पूरा कर दे, पण सत नी हारणो। क्यों? वशिष्ठ जी आंरा कुलगुरु हा। अरे। सब राजा रोहितास और पुत्र आपणे को राजा हरिचंद पुत्र रोहितास रानी सेविया नाम री। अरे। और कई कई भजन गायक लोग तारावती बतावे। अरे। पर सही राजा हरिचंद्र री रानी रो नाम हो सेविया। और तीनों जणा सिरे माथे घास लेर काशी रे बाजार में खड़ा हुआ है। अरे। और 3 लाख रे मायने बेचणे री बोली लगाई। तो उण टेम रे मायने एक वेश्या आई। अरे। वेश्या आई परी बिगजी देखियो रानी रो रूप सेविया रो। अरे। बड़ी सुंदर रानी। अरे। वेश्या मन में होचियो रे इने आपां ले लेवां नी तो आपणे तो पछे ग्राहक रो कोई पार ही रेवे को नहीं। बायला सुंदर कड़ी बात पछे राजा री रानी ही। अब लेवणो विचार करियो, बिने मन में पाप आयो। पाप आयो उण टेम रे मायने। अरे। देखन बोलियो, भाई, रानी ने मने दे दो। अरे। इतो कह्यो और उण टेम रे मायने एक बांदरो आयो, कठूं ही भगवान जाणे। बांदरो आयो जको बिगजी आई परो नेड़ो करियो जको बी बेस्या रो नाक काट लियो है। नाक काटियो अन बेस्या कियो रे भाई, म्हारे तो हुगनां री टेम नाक मूं नाक बाळ दियो, खून आईगो। अरे। खून ढुळगो इण वास्ते भाई रे, एड़ी फूड़ पगी ने मैं तो खरीदूं को नहीं। बेस्या तो बिगजी न्हायगी। अरे। उण टेम उण काशी नगरी में अग्नि सुशर्मा नाम रो एक ब्राह्मण रहतो है। अरे। अग्नि सुशर्मा नाम रो ब्राह्मण हो, वो आर कियो, लो भाई, यूं करो। अरे। ई रानी ने लड़का ने मने दे दो। अरे। अर रुपया दे दूं रोकड़ 1.5 लाख। अरे। अब 1.5 लाख रुपया रे मायने रानी ने अरे कंवर रोहितास ने तो वो सुशर्मा ब्राह्मण खरीद लिया है। अब जब राजा अन राणी पुत्र रो बांरो वियोग हुयो। अरे। क्यों महाराज तो खरीदते ही लेन रवाने हुयो। अरे। अब आं दोनों ने खरीद पुत्र ने राणी ने, राजा ने काशी रे बाजार में छोड़ दियो विश्वामित्र कने। अरे। ब्राह्मण सुशर्मा ले रवाने हुयो विक जी, जणा राजा रो राणी रो पुत्र रो वियोग हुयो। अरे। राजा होच्यो भाई, खरीदण आलो तो 1.5 लाख देन खरीद लिया। अरे। अब पाछा जके दिन इने पाछा 1.5 लाख देऊं। अरे। एन राणी ने लड़के ने खरीदूं उण दिने म्हारा वे। हाँ सा। जिते तो म्हारा वे को नहीं। क्यों भाई, मैं तो पइया ले परा और बेटा ने लुगाई ने बेच दी। अरे। अब देखो राजा हरिश्चंद्र में केड़ो बीको पड़ियो। अरे। और उण काशी नगरी रे मायने बेची, उण टेम रे मायने राणी तारावती कियो, वा रे भगवान। अरे। वा रे भगवान, देख थारी लीला रो कोई पार पायो को नहीं। सेर सेर सोनो पेरती, मोत्या मरती भार। भार। अरे भाई, घड़िया का झोलो बाजियो, वेगी घर घर री पणियार। अरे। घर घर री पणियार की मी सुशर्मा ब्राह्मण ने उठे फू बारा काढणा और पाणी लावणो। अरे। मंदिर में पूजा करतो ब्राह्मण। हाँ। अब लड़का ने तो काम भोळाई दियो कि भाई मंदिर में भगवान ने पूजा रे वास्ते फूल लावणा। अरे। और बाग मूं अच्छा अच्छा महाराज रे खावणे वास्ते फल लावणा। अरे। भगवान ने भोग लगावण वास्ते फल लावणा, फूल लावणा, वो तो काम लड़के ने भोळायो रोहितास ने। अरे। राणी ने कह्यो, थारो काम है मंदिर में बढ़िया फू बारी काढ देणी। अरे। भगवान ने जल दान चढ़ाई देणो। अरे। और म्हारे घर में पलींडो भर देणो, हगळा घरां हिनाणा पड़ा करां, कपड़ा धोवां, पाणी घणो जोईजे। अरे। आखो दिन घड़ो ले लेणो। और काशी शहर बाल पड़ा कर गंगा बेवे आपणे को गोर वे खड़का करती। अरे सा। कियो गंगा रो बढ़िया निर्मल जल है। अरे। ई गंगा रो निर्मल जल लावणो। अरे। अर लाई लाई भाई, अर पलींडो भरणो। अर मंदिर मायने पोचा फू करणा। अरे। पूरो फरस धोवणो, रोज पाणी हूँ बढ़िया पोचा लगाणा, मंदिर में साफ सफाई राखणी। अरे। अब जिण टेम रे मायने कंवर राणी दूर हुया विक जी। अरे। तो राजा हरिश्चंद्र रो एकदम यूं वियोग हुयो। अरे। और सीनो चिरीजण लागो, पण फिर भी राजा आंख मूं एक ही आंसू लायो को नहीं। क्यों विश्वामित्र कह्योड़ो कि जे राजा रोई दियो, अरे। आंख्यां मूं एक ही आंसू रो टिपको पड़गो तो पछे मैं रिपिया लूंला को नहीं। तो सत हार जावेला। अरे। अब सा आधो तो बापजी रो मोल पूरो कर दियो है। राजपाट दे दियो, 3 लाख सोने री मुद्रा री बात हुई। अरे। 1.5 लाख तो लड़का ने राणी ने बेच दे दिया। हाँ सा। अब लारे 1.5 लाख बाकी रहेगा। अरे। मांगता रुपया 1.5 लाख ऋषि राजा पास। अरे। अब बाबूजी उतावळ करे, ले राजा, आधा तो आयगा, 1.5 लाख भर ला। अरे। वचन को तजो अजो नहीं वेग दीजिए। अरे। अब बाबूजी जो कहते कहते के या तो वचन हार वे जा। अरे। या ला हटके म्हारा 1.5 लाख ला। अरे। राजा कहे रे बाबूजी, थोड़ोक तो नेचो राखो। अरे। अब देहूं झपड़ा सूं। अरे। डोम आयो ताही छिन, मरघट संभारो हो जूं, तो गिन लीजिए। अरे। रानी रोहितास करे अग्नि सुशर्मा सेवा, ईंधन बुहारी लेप जल ल्याई भीजिए। अरे। सुत ल्यावे फल फूल। अरे। पूजन करे है ऋषि, एक दिना चढ़ियो द्रुम आही काट खाइए। अरे। अब ये दूहा रे मायने काई रचना बणी। अरे। के पंडित जी महाराज तो लेगा। अरे। राजा ने, अपणे राणी ने, लड़का ने। अरे। उण टेम रे मायने, उण शहर रे मायने एक चंडाल हो काशी रे मायने। अरे। जिणो काई काम हो, शमशान घाट काशी में बहुत बड़ो है, हरिचंद घाट है आज भी। अरे। बठे विक जी बोडियां आवती रेवे। अरे। ज्यों ज्यों बोडी जलावणे वास्ते लेन आवे नी। अरे। बठे रो गंगा घाट माथे रो टैक्स लागे, होने रो टक्को। अरे। अगला कनूं होने रो टक्को लेवो। अरे। बोडी जलावो। अरे। सोने रो टक्को लेवो, बोडी जलावो। अरे। वो चंडाल देखर बोलियो, के सा, ओ अगर म्हारो शमशान वालो काम काज हमाळ दे नी। अरे। तो इने मैं खरीद लेऊं आदमी ने। अरे। गुरु बांरी पहचान गुप्त राखी, बठे काशी में किने नी कह्यो। अरे। के भाई ओ राजा हरिचंद है, आ राणी तारावती है, के ओ कंवर रोहितास है, के बांरी पहचान गुप्त राखी। अरे। तो राजा कह्यो, ठीक है सा, मैं शमशान घाट हमाळ देऊं। अरे। तो हमाळ दे तो कह्यो, 1.5 लाख हमार गिणूं। अरे। आ वो चंडाल पूगो जको आपरो अर 1.5 लाख रुपया गिण दिया है। गिणिया। विश्वामित्र जी बारंबार राजा विश्वामित्र जी प्रणाम करियो। अरे। और कियो सा, ए 1.5 लाख रुपया। अरे। गिणो आपरा। अब गुरुजी रा तो आपरो वादा वचन पूरा हो गया है। अब वो जको हरिजन हो, उणरो नाम हो कालू। अरे। अब वो कालू खरीद परो लेन आईगो है। अरे। राजा हरिचंद्र री मरघट रे माथे आपणे को काम बोलाई दियो। अरे। के जो भी बॉडी आवे, अरे। उण कनूं पहला टैक्स ले लेणो। अरे। और ले परो पछे बीने जलान देणो। बाद रे मायने स्वीकृति देणी। अरे। ओ काम हमालणे रो जिम्मो दे दियो है। अरे। ए 1.5 लाख रुपया दे राजा ने ले लिया है। जणा राजा कियो भाई कणे जे बॉडी दूजी नी आवे तो? अरे। तो कियो तो भाई म्हारे औरूं कई पशु जीव पाळियोड़ा है। अरे। जकां रे वास्ते पाणी ले आवणो। अरे। तो कियो भाई भोजन मैं म्हारे अपने आप हाथूं बणा जीमूंला। अरे। तो ठीक है। अब एक जी बाजार रे मायनूं बो कालू है जको सामान सटू दिराई दे। अरे। राजा कांई करे, जाई परा घाट माथे गंगा रे भोजन बणाई और तैयारी करे के मैं जीमूं। अरे। जिते विश्वामित्र जी दूजे एक भिखारी रो रूप करन आवे। अरे। आई परान केवे, राजा भूख लगी है तुझको, रोटियां दे दे मुझको। अरे। अब जीमने बैठे मांगणे आळो आ जावे। अरे। अब इण भूखे ने भोजन नी करावे तो सत जावे। अरे। रोटी उणने दे देवे। दे दे। राजा 40 दिन रो भूखो हो गयो है। 40 दिन रो राजा भूखो, एक दिन घड़ा लेन गयो। अरे। एन उण कालू रे घरे गवाड़ी में गया जिते तवाळी खाल पड़िया जको वो घड़ो फूट गयो है। घड़ो फूटो बिग जी। एन उण कालू रे लुगाई ने रीस आई। अरे। कालू री पत्नी ने रीस आई जको आपणे को ले झाड़ू। अरे। अर आई। अर के देख्यो कोनी कितनी दूर पाणी लेन आयो, म्हारा जीव जिनावर तिरा मरे, म्हारे हिनाणा पड़ो करणो। अरे। अर कणा कियो पाणी लेवणे वास्ते जे आयो को नहीं। जे आयो तो आवतो घड़ो फोड़ दियो। अरे। जण पाणी तो घरे पूगो को नहीं। अन्नदा झाड़ू ले परी बिग जी रीस कर मारने आई। अरे। अठीने ताक्यो कालू आय गयो है। कालू बहुत ही बुद्धिमान, बड़ो समझदार, बड़ो ज्ञानी, बहुत अच्छो आदमी हो बिग जी। अरे। ओ कालू लुगाई ने कह्यो, ए बेटी री बाप, थारो दिमाग खराब हो गयो है। किने कूटे तू? ओ कुण आदमी है, तने ठा है? अरे। लुगाई कह्यो, मने कांई ठा, मैं तो अपणो नौकर हमजूं हरियो। अरे। के भाई हरियो नाम है, नौकर है, अपणे शमशान में पहरो राखे, अर घरे पाणी दूजो लावे धन पशु रे। अरे। ओ कालू कह्यो, आहा, थू हमजे जको साधारण हरियो है को नहीं। जणा वो कालू बिग जी आपरी लुगाई ने समझाई। अरे। कह्यो, गेली नार हिये की फूटी। अरे। और झाड़ू लेई तू मारबा उठी। अरे। ए बेटी री बाप, आपां जे दर्शन करने जावां, लेण में लागां नी। अरे। तो आं जीवां रा आपां ने दर्शन ही वे को नहीं। गेली नार हिये री फूटी, झाड़ू लेई तू मारबा उठी। अरे। अरे थने मने तो इणां दर्शन ही है कठे। अरे। पण उल्टा रथ भगवत रा फिरिया जणा राजा हरिचंद आयो अठे। अरे सा। कालू आपरी पत्नी ने समझायो, बेटी रे बाप, उल्टा रथ फिरगा भगवान रा। अरे। जणा ओ जीवड़ो अपणे घरे आयो है। अरे। बाकी आपां जे कठी ओ जिण ओदे माथे हो नी। अरे। कुर्सी माथे। अरे। बठे आपां इने दर्शन करने गया वां नी, तो ही लोग आपां ने नेड़ा जाण दे को नहीं। अपणा देख तू कितना बड़ा भाग है। अरे। जको राजा हरिचंद आज अपणे घरे पाणी भरे। अरे। इणूं बड़ा भाग्य कांई है, गरीब पत्नी ने कह्यो। हाँ। झाड़ू तो घणो वे, अने अवोड़ो ही नी देणो। अरे। और भाई एड़ो ही फीको पड़गो और वचनां में आयगा। अरे। और वचन रे कारण वो भाई पाणी भरे है। अरे। तो आपरो काम करण दे, आपां ने आने डिस्टर्ब करणो को नहीं। उण दिन बिग जी कालू री पत्नी ने ठा पड़गी। अरे। पण आ कह्यो, यूं करो, इणो पहरो बठे ईज राखो। अरे। घरे काम काज में गलती करे, गलती करे जणा मने रीस आ जावे। अरे। तो कालू फिक्स ड्यूटी कर दी हरिचंद्र री शमशान में। अरे। और कह्यो, आप केवल अठे ईज रहो। अरे। अब घर रो काम काज मैं करूँ को नहीं। गरीब पत्नी ने कह्यो, मैं घर रो हगळो काम काज पहला करती नी। अरे। ज्यूं थू ईज कर। अरे। अब घर रो काम काज लुगाई ने होंप दियो। राजा हरिचंद्र शमशान री ड्यूटी हूंप दीवी है। अब देखो विकास जी, एड़ो मामलो बणियो। अरे। अब अने राजा शमशान पहरो राखे, अने वो लड़को रोहितास है जको अर बाग में फल फूल लेवणे गयो है। अरे। उण जागा पेड़ रे माथे एक कालिंदर बैठो है। अरे। कालिंदर बैठो जिमी पेड़ माथे फल तोड़ने हाथ घालियो है। अरे। जिमी कंवर रोहितास रे हाथ री आंगली रे सरप डस गियो है। सरप डसियो और कोई आड़ोसी पड़ोसी आन कयो ए तारावती ने। अरे। राणी सेविया ने कयो कि थारो लड़को तो बाग में पड़ियो, मुंडा मुंह झाग आयोड़ा है। अरे। एन थारे बेटा ने हाप खायो गियो है। सरप खावण ने कयो। अरे। एक स्त्री आई परी समाचार दियो जणा कवि लिखियो। अरे। बाला कही मात से सरप डसियो रोहितासउ। अरे। बाला नाम स्त्री ने कवे। अरे। स्त्री एक आई परी तारावती ने कयो, थारे लड़का ने तो हाप खायो गियो है। बाला कही मात से सरप डसियो रोहितासउ। अरे। रोवत गई है संग सुत जहां पड़ियो है। अरे। जठे रोहितास सरप खायोड़ो पड़ियो हो। अरे। और उणी जगह राणी सेविया गई। अरे। देख छाती फटी ले उठाई आई मरघट। अरे। अब राणी जाय बच्चे री नाड़ चेक करी विक जी। अरे। तो भळे सा सा शरीर मांयने हो को नहीं। एड़ो जहरीलो सरप खायो, जको जहर रो डंक लागते ही रोहितास तो सरग सिधार गियो है। राणी होचियो म्हे महाराज उठे ले जान काई करां? अरे। भाई जीव तो वे। अरे। तो आपां जिण ब्राह्मण रे घर में रां सुसरमा रे बठी ले जावां। अरे। झाड़ फूंक ही करां, कोई दवाई करां। अरे। अब वो तो खत्म वेगो। अरे। जण खत्म होयोड़ा ने तो भाई सीधो शमशान मरघट ही ले जावां, घरे ले जान काई करां? अच्छा। बाला कही मात से सरप डस्यो रोहितासउ। अरे। रोवत गई है संग सुत जहां पड़ियो है। अरे। देख छाती फाटी ले। अरे। उठाई आई मरघट। अरे। लकड़ी बेर ने मोही वरस नहीं झरियो है। अरे। धुआं लग आयो हरिचंद। अरे। मांगे है भूमि रो भाड़ो। अरे। दियो फाड़ चीर आधो। अरे। तब लेके तरियो है। अरे। गंगा में बुहाए आई, आश्रम में रोते ढिंग। अरे। चील हार लाई रानी, अरे। गले मांझ धरियो है। अरे। अब ऊंडे में बच्चा ने लेर शमशान में गई। अरे। तो राजा हरिचंद कयो सा, पहला किरायो देवो। अरे। रानी कयो रे राजा, काई किरायो, ठगो शमशान रो भाड़ो मांगे। अरे। अर ओ तो थारो ही पुत्र है। अरे। क्यों बली वो? अरे। राजा 40 दिन रो भूखो हो। अरे। और एक दिन घड़ो ऊंचियो कोनी। अरे। अनु रानी तारावती भी घड़ो लेवणे आई। अरे। और राजा कहे, बाला मने घड़ो ऊंचाई दे। अरे। तो राजा रानी ने पहचान लियो, रानी राजा ने पहचान लियो। अरे। पण रानी राजा ने कह्यो, देखो सा, आप तो रहो शमशान में। अरे। चारों मेर शमशानी भस्मी उड़े, आप तो मिदम हो। अरे। अरे मैं जको भगवान ने मंदिर में पूजा करे। अरे। जठे जल देन जाऊं। अरे। इन वास्ते आप शमशान में रेवणिया, मैं मंदिर में रेवण आली। अरे। इने वास्ते थारे घड़े रे मैं हाथ लगाऊं को नहीं। रानी तारावती नटगी, राजा ने घड़ो नी ऊंचायो। अरे। गंगा घाट पे खड़ा हरिचंद बाट देख रहा तेरी। अरे। अरे तारावती रानी घड़ो ऊंचा दे, मुझको होई रही देरी। अरे। रानी कह्यो, हाँ, सा, मारो सत जातो रे। अरे। दूजो नी तो भगवान तो देखे। अर आप जको भाई बठे रेवो खड़ू उठे। अरे। ठीक है नी, मैं मंदिर में, मैं ब्राह्मण घर पूजा करती ठाकुर के मंदिर में। अरे वास करो शमशान घाट का थे, शमशान घाट में रेवण आला। हाँ सा। इने वास्ते मैं आपने घड़ो ऊंचाऊं को नहीं। जणा रानी जळावणे लाई, जणा राजा ही नटगो। अरे। कह्यो, तू जे घड़ो ऊंचाई देती, प्रीत पाळती नी। अरे। तो आज मैं ही बच्चा ने जलाई देतो। अरे। जणा रानी काशी शहर रे मायने भिक्षा मांगी। अरे। भिक्षा में जो कुछ उन्हें पैसो, 2 पैसा जो भी मिलिया। अरे। बे राजा ने दे किरायो। अरे। और लड़का ने गंगा में तिरायो। अरे। अब लड़का ने गंगा में तिराई, रानी रवाने हुई। अरे। और देखो भगवान नो जोग विक जी, एक चील आई उड़ती उड़ती। अरे। अब उण काशी रे राजा रे रानी रो हार पड़ियो मेल रे मायने। अरे। बा चील हार उठायो। अरे। अरे रानी लड़का ने दाग संस्कार कर पाछी शहर में आवे। अरे। शहर में आवती रे चील बा ऊपरूं हार पटकियो जको है जो सीधो रानी रे गले में आय यो है। हार सीधो गले में आयो और अड़ने राजा ऑर्डर दियो। अरे। आपरे नौकर चाकरां ने। अरे। के रानी रो हार गमगो, कोई होदो, चोर पकड़ो। अरे। ए लोग बाग होदण आला हामी आवे। राणी रे जको वो पुत्र खत्म होयोड़ो। अरे। बा तो ब्याकुल ज्यूं ब्याकुल होयोड़ी वीगी जी, बिने हार रो किने चेतो रेवे। अरे। अर बा नौकर चाकरां नजर पड़ी राणी तारावती रे हार गळे में। अरे। ए पकड़ राजा रे हामी लेगा सा, चोर नी तो आ री। अरे। हार गळे में, सबूत मिल गो। अरे। अर कयो, बोलो राजा, काई सजा देवां? अरे। राजा कयो, भाई चोरी री आ ई सजा है। अरे। माथो बाढ़ दो। अरे। बो ई सब लोगां रे सामने। अरे। ताकि भळे कोई इण काशी नगरी में लोग चोरी करे को नहीं। अब देखो वीक जी केड़ो मामलो बण्यो है। अरे। उण टेम में कवि लिख्यो, काशी के राजा के चर, देखियो हार गल मांझ। अरे। बे नौकर चाकर राणी रे गळे में हार देखियो। अरे। काशी के राजा के चर, चर यानी नौकर। अरे। देखियो हार गल मांझ। अरे। मार धर बार बार। अरे। ल्याए भूप पास ही। अरे। भूप नाम राजा ने केवे। अरे। अब राजा कने लाया और कयो, जावो मरघट कही, काटो सिर सट फेरी। अरे। चले नहीं बट, झटपट करो नास ही। अरे। राजा कहे, अड़ी चोरणी रो झटपट नाश करो, इनो माथो बाढ़ो। अरे सा। सुनो एक घात ऐसी। अरे। देहूं टुबेला के हाथ। अरे। छेदे मम माथ, देई नाथ लेर वास ही। अरे सा। ब्रह्मा विष्णु और शिव। अरे। अन गयो कर मांग वर। अरे। उर नहीं चाहे कली। अरे। करो मत त्रास ही। अरे। अब उण टेम राजा कने लेगा, राजा कयो भाई माथो बाढ़ दो। जणा बे नौकर चाकर माथो बाढ़ दे तैयार हुया। अरे। अन राजा कयो, ए चोरणी। अरे। थारी अंतिम इच्छा वे जको मांग ले। अरे। आ बोली सा, म्हारी अंतिम इच्छा आ ई है के जको शमशान में पेरो राखे नी हरियो। अरे। म्हारो माथो दूजो जलाद नी बाढ़नो सहीजे। अरे। तो के म्हारो माथो ई जलाद रे हाथूं बढ़ाओ। अरे। जको शमशान में हरियो रेवे नी। अरे। काळू री नौकरी करे इनो। अरे। तो राजा कयो, भाई आखिरी इच्छा है के कोनी, अपणे मरघट में शमशान में रेवे है। अरे। ई हरिया कनूं माथो बढ़ाई दां। अरे। हरिया ने बुलायो। अरे। और बुलान कयो, भाई इनो माथो बाढ़। अरे। अब हरिचंद ने ठा के आ तो म्हारी राणी है। अरे। पण तलवार ले परो राजा और जीवी बिगजी मारणे रे वास्ते तलवार उठाई है। अरे। तलवार चलावण लागा, उण टेम में ब्रह्मा, विष्णु, अरे। और शिव जी खुदो खुद तीनों ही देवता आन खड़ा रे गया है। खट राजा रा लारूं हाथ पकड़िया अर कयो, वर मांग। अरे। राजा कयो, वर काई मांगूं, म्हारो तो घर पूरो हो गयो है। लड़को एकाएक राज करण आळो खत्म हो गो। अरे। राणी रो मैं माथो बाढ़ मारूं जूं। अरे। और मैं ही आत्महत्या कर मर जाऊं जणा पूरो रो पूरो घर पूरो हो गयो है। कयो, रुक। जणा तीनों देवता गंगा ने पाछी उल्टी चलाई। अरे। बाकी गंगा कदी उल्टी नी विया करे। अरे। पण ब्रह्मा विष्णु महादेव तीनों गंगा ने उल्टी चलाई और बिण गंगा में तिरतो आवे लड़को रोहितास। अरे। क्यों भाई, लाश तो बठे काशी रो नेम है, बठे जलाई गंगा में तिराई दे। तिराई दे। पाछी गंगा ने भगवान उल्टी चलाई। अरे। अरे गंगा में तिरतो आवे रोहितास। अरे। खट कयो, राजा, ओ थारो लड़को। अरे। अरे आ थारी राणी। अरे। और काशी राजा ने परिचय दियो, कयो ए कोई चोर डाकू है को नहीं। ओ राजा हरिचंद है, ओ कंवर रोहितास है, आ राणी सेविया तारावती है। अरे। और ए तो भाई खुद अयोध्या रा राजा है। अरे। पण मैं परीक्षा लीवी ब्रह्मा विष्णु महादेव। अब देखो वो राजा काशी रो वो कुण हो? अरे। जको सूर बण आयो वो कुण हो? अरे। सुशर्मा ब्राह्मण हो, किणो रूप हो? अब देखो देवता कितो बड़ो छल करियो बिग जी। अरे। कवि लिखियो, देवता कियो है छल। अरे। सूर भयो देव बल। अरे। सूर हो जको सूर्य भगवान खुद सूर बण आया राजा री परीक्षा लेवण वास्ते। अरे। और मैं हूँ विश्वामित्र ऋषि। अरे। बैठो वन माही जो। अरे। अग्नि सुशर्मा अज। अरे। और जंपड़ा सो जमराज। अरे। जमराज जी खुद ही सुशर्मा ब्राह्मण बण आया धर्मराज जी। अरे। शक्ति भई वेश्या पुनी। अरे। काट्यो नाक ताही जो। अरे। शक्ति देवी ज खुद वेश्या रो रूप बणान आई। अरे। सुरपति सर्प जानो, सुरपति केवे देवता ने। अरे। देवता रो राजा इंद्र, इंद्र भगवान सर्प बणन खायो कंवर रोहितास ने। अरे। सुरपति सर्प जानो, चील हूँ रंभा को मानो। अरे। चील जिकी बणन आई नी बा हार लेन। अरे। बा ही रंभा अप्सरा इंद्र लोक रे मायने देवता री सभा में नाचणे वाळी। ठीक है नी? अरे। और गंगा जी उल्टी बही। अरे। रोहितास आयो सही। अरे। राज दियो मही राजा, रानी मुक्ति जाही हो। अरे। रानी ने भी मुक्ति दी, राजा ने भी पाछो अयोध्या रो राज दियो। अरे। और कह्यो भाई थारो सत कायम है, सत कोई डिगावे को नहीं। तो राजा हरिचंद्र सत री परीक्षा रे निमित्त देवता छळ करियो। अरे। और आपणे को देवता सूर्य भगवान शुक्र यानी सूर बण आयो। अरे। और जको वन में जान ऋषि बैठा नी, अरे। वे भगवान खुदो खुद विश्वामित्र जी रो रूप करियोड़ो हो। अरे। ठीक है। और ब्रह्मा जी है जको सुशर्मा नाम रा ब्राह्मण बणिया। यमराज जी है जको हरिहर रो रूप बिनो, काळू रो चंडाल रो रूप बणायो। अरे सा। ठीक है नी। और जिकनो वो नाक कटियो नी, अरे। बा वेश्या रूप ही शक्ति। अरे। और देवराज इंद्र भगवान सर्प बणियो। अरे। और रंभा अप्सरा आई जको चील बण आई। अरे। और जको काशी रो राजा रो स्वरूप हो नी, अरे। वो सब देवता रो अंश हो। अरे। और परीक्षा पूरी हो जाणे पर गंगा जी उल्टी बही। अरे। उमें राजकुमार रोहितास जीवित हो परो न बारे निकलियो। अरे। और राजा पहला तो धरती लोक रो राज आपरे पुत्र रोहितास ने दियो। अरे। और पुत्र रोहितास राज करियो। अरे। राजा रानी कई साल भगवान री माला फेरी। अरे। और बाद में अंत समय आयो, उण टेम में मुक्ति प्राप्त करन तीनूं जीव भगवान रे रूप रे मायने, स्वरूप रे माय विलीन होया। अरे। और बाने स्वर्ग री भी प्राप्ति हुई। अरे। तो इण प्रकार री राजा हरिचंद्र रे साथे घटना हुई। इण प्रकार भगवान विश्वामित्र जी रो रूप कर परा और राजा हरिचंद्र री परीक्षा करी। अरे। और परीक्षा में राजा हरिचंद्र पास हुयो। अरे। जणा कह्यो राजा जा, थारो सत कायम है। अरे। आ धरती रे जब तक राजा हरिचंद्र रो नाम मिटे को नहीं। जणा देखो भजनां में, हेलियां में, फकीरियां रे मायने सोरठ में ही गावे। अरे। तो दोस्तों, आ राजा हरिचंद्र री जीवनी और आ मारवाड़ी कस बात रे रूप में आपने सुणाई, जो आज आपने केड़ी लागी। आज तक भी आप राजा हरिचंद्र री बात कथा कहीं भी सुणी होला, इण मायने आज नवी नवी कांई कांई बातां सुणी जिको कमेंट कर जरूर बताजो। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, क्योंकि आज आपने बात एक ऐसी ग्रंथ रे आधार माथे सुणाई जो भगत माल संत राघवदास जी महाराज विरचित लिखियोड़ो, जिणे मायने जैसो वर्णन संत महापुरुष करियो, उण आधार माथे सुणाई। तो ई वीडियो ने लाइक शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो बात केड़ी लागी। और अब आपने एड़ी एड़ी ज्ञान री बातां सुणावता रेवां। और अभी इतनी ज्यादा ढील चैनल माथे दां कोई, एका दोया, एका दोया आपरे बढ़िया बढ़िया बातां आवती रेवेला, हुणता रहजो। और हमेशा राव जी ऑफिशियल स्टूडियो हूँ जुड़िया रहजो, ताकि बढ़िया बढ़िया ज्ञान री बातां आपने हुणने रे वास्ते मिलेला। धन्यवाद।